नमस्कार भैया, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया, अयोध्या में भव्य रामलला का मंदिर बन रहल बाटे। प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम 22 जनवरी के निर्धारित बा। अब एक कार्यक्रम के लेके तमाम तरीका का राजनीति भी हो रहल बाटे, जहां विपक्ष लगातार ये बात का आरोप लगा रहल बा कि भाजपा के आपन काम दिखा रहल बिया, आपन कार्यक्रम दिखा रहल बिया। लेकिन ये भाजपा का कोनो कार्यक्रम नहीं खे, तब काहे भाजपा ये तरीका का कर रहल बिया। वहीं कांग्रेस इहो आरोप लगौलस कि भगवान राम के नाम का बीजेपी मार्केटिंग कर रहल बाटी, चुनाव में फायदा उठौले का प्रयास कइल जा रहल बा। अब ये सब के बीच यूपी कांग्रेस का टीम बड़ा फैसला ले लेलस। यूपी कांग्रेस के टीम द्वारा फैसला लिहल गई कि भैया 22 जनवरी के अगर प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम बाटे तो उससे पहले ही हमने के भगवान रामलला का जाके दर्शन करियल जाई। जी हाँ, यूपी कांग्रेस की टीम से ये फैसला लियल गई कि भैया 15 जनवरी के हम लोग अयोध्या पहुंचल जाई और सबसे पहले सरयू तट पे स्नान कल जाई, उसके बाद हनुमानगढ़ी में दर्शन, रामलला का दर्शन कल जाई। आपको बता दें कि 15 जनवरी की खरमास खत्म हो रहा बा और खरमास के बाद जो बाकी यूपी कांग्रेस का टीम रामलला का दर्शन करे। 15 जनवरी के सुबह 9:15 के बाद खरमास खत्म हो जाई और यूपी कांग्रेस की टीम से प्रभारी अविनाश पांडे सहित यूपी कांग्रेस के अध्यक्ष अजय राय और पूर्व विधायक से लेकर पूर्व सांसद तमाम यूपी के कांग्रेस के बड़ा चेहरा देखे के मिली लोग आपके, और ये सब लोग जो बाकी पूरा यूपी कांग्रेस का टीम लगभग अयोध्या पहुंची और 15 जनवरी के रामलला का दर्शन करेगी। लेकिन कांग्रेस के केंद्रीय नेतृत्व की बात कही जाओगा, बड़ा चेहरा का, तो उधर से अवन कोनो कंफर्मेशन नहीं आई कि वो लोग प्राण प्रतिष्ठा के कार्यक्रम में शामिल हुए कि ना हुए। लेकिन मंदिर ट्रस्ट की तरफ से सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खड़गे और ममता बनर्जी, अधीर रंजन चौधरी और उत्तर प्रदेश की बात कही जाओ तो अखिलेश यादव, तमाम इन लोगन के ऊपर सबका निगाह टिकल बाटे। काहे कि ये लोगन के न्योता तक दे दिहल गई बा, निमंत्रण मिल चुकल बा। अभी देखे के हुई कि लोग अयोध्या के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम में पहुंच रहल बा कि नहीं पहुंच रहल बा। लेकिन यूपी कांग्रेस का टीम ही फैसला लेलस कि 22 जनवरी से पहले ही हमने के दर्शन कर लिया जाए। आपको बता दें कि यूपी जोड़ो यात्रा जो कांग्रेस द्वारा चलावल गई सहारनपुर से, वो भी समाप्त हो गई बाटे और एक समाप्त होने के बाद ही बैठक भइल और वही बैठक में ये फैसला लिहल गए। खैर, जो कांग्रेस ये आरोप लगा रहल बिया कि बीजेपी राम के नाम का मार्केटिंग कर रहल बा, अब कांग्रेस रामलला के दर्शन करे खातिर तैयार बाटे। अब एके लेके आप सबका क्या राय बा, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में आके अपन राय जरूर बताइए।